देखा तारा भैया भंसरी वाला के कैसे भैया भौजी के ढोनी पर धो के आबिल लगावता। अरे भैया हम तो कहते भौजी के पटा के पेल दे कि भौजी नु मुत दो तो का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात कैले बानी भोजपुरी होली की गाना के। तो भाई लोग आज खूब कस के पेल दिल बानी अवधेश प्रेमी, सुभाष राजा एंड अशोक अलबेला के। तो भाई लोग आज के वीडियो नु बहुते गाना फार बनल बा। तो यही से कहता नहीं भाई लोग वीडियो जल्दी से लास्ट देखम तबे मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा हरदम रहेला सब केहू के दिल के हंसावे खातिर, ना केहू के दिल के ठेस पहुँचावे खातिर। तो वीडियो देखम जा, देखला के बाद में भूल जाम जा। तो बिना कोनो बकचोदी के नु आज के वीडियो स्टार्ट करता वाह रे भौजी भंसरी वाली वाह बहुत अच्छा। का कहतारू कि चाहे चोली खोल लगेला ए भौजी का न पटक के भैया के झाड़ छील दे। वाह रे भौजी भंसरी वाली वाह। का कहतारू कि हमर दुमुआ आम रंग देता ए भौजी, दुमुआ आम ना सोच कह कि हमर जबान रंग देता वो लाल से, तब तनी सुनने के बाद में अच्छा लगी। तो लन छुपा के कहतारू कि दुमुआ रंग देता आगे कह अब पटा के ना पेल देला। तहरा बहनी के झाट में आग लगाओ ढोनी के प्रणाम करेला। तहार बहन चलो लोगन को ढोनी के चटता आ को ढोनी में दूध भात खाता, आप ढोनी के प्रणाम करता। ए भैया जी आके एक बानू हम झाट पकड़ के आ मुठ मार दियो बड़ी मजा आई। होली में बुरा काम करेला। अच्छा होली में बुरा काम करेला। हाँ भौजी ये बात तो बिल्कुल सही कहता कि तारा भातार होली में बुरा काम करता। बुरा काम ये बा कि तारा भाता तारा ढोनी के प्रणाम करता। अगर ढोनी के छोड़ के आता झाट छील दितनू बड़ी मजा आई। का कहता रू एक बैगन के दू गो लोर बहन मतलब दू गो काम। तो भैया तार कहे के मतलब ये न बा कि एगो बैगन के दू गो रोल मतलब दू गो काम बा, दू गो काम बा। तो कौन बात ना थोड़ा आगे कहो। वाह रे भैया भंसरी वाला वाह। एगो बा लामा आ दू गो बा गोल। सुन ला भाई लोगन हम मानता नहीं कि बैगन के दू गो लोर बा, लेकिन ऐसे कह सकता रे कि एगो लाम आ गोल। तो लंड कहता रहा एगो लामा आ दू गो गोल भाग भंसरी वाला। एगो बैगन के दू गो। हाँ भैया ई तहार बात बिल्कुल सही बा कि एगो बैगन के दू गो लोर बा। हम समझता नहीं कौन लोर, एगो लामा एगो गोल। तो लमका तो अंदर चल रहा लेकिन गोलका नु थोड़ा दर्द करला का गोलका में मजा ना आवेला। ऐसे मजा ना आवेला कि गोलका बहुत छोट बा। तो कोनो बात ना तू भौजी के पटक के आ चोली में रंग डाल दो। अब देखो भैया एगो बैगन बा दू गो लोर बा, ओसे हमरा कुछ ले दे के नहीं खे। आ होली के मौसम बा, होली के सीजन आवता। अच्छा होली के में कुछ भी बा तो होली में भौजी से के बहुत चोली में रंग डाले के पड़ेला। आ भौजी से के ढोरी रंग पड़ेला, आ भौजी के ढोरी में होली खेले के पड़ेला। तो होली के दिन बा कोनो बात ना तो भौजी के कुछ भी कर सकता रहा होली में, हम तारा के ना बोलम। वाह रे भौजी भंसरी वाली वाह बहुत अच्छा। देखा तारा भाई लोग कैसे भौजी के बम हेता दोनों दिखाई देता। आ का कहतिया कि बर्फ के पानी में अरे भौजी हेता बम मत दिखाओ, कोनो पटक के दाब दिनू दूध गिर जाई। जवानी गल रहल बा माला चू रहल बा। तारा बहनी के झाट में आग लगाओ इनका जवानी गलता। मतलब तोहनी बताओ भाई लोगन बर्फ के पानी में केकर जवानी गला, लेकिन ये भौजी कहतिया कि बर्फ के पानी में जवानी गलता। तार बहन जो पता के पेल देनु झाट पर मुत देबू ए भौजी बर्फ के तो पानी ना, लेकिन जनता दोनों बम देखता नु मन तो कहता बहन चो कैमरा मैन को भेज के आ कस के दबा दे कदे सारा कहेंगे ना हम सब झानी में ढील लूँ ला आगे दिखा दे सारा कहेंगे इतना अच्छा बोल सब काम कर दो आगे लगाओ रे। जवानी गल रहल बा पटा के ना पेल रहल बा। तारा बहनी के गाड़ी में बड़का बाबू के सामान फेल हो, मतलब कैसे भौजी कहतिया हो
कि बर्फ़ के पानी में जवानी गल रहल बा। तोहनी बताओ भाई लोगन, अगर बर्फ़ के पानी बा तो भौजी में झाँट करतिया बाहर निकल सकता आ भैया साहब बटन खोल के आ भौजी के दुनू दूध दबा के फेरे में बा। आ झूठो कहतिया कि बर्फ़ के पानी में जवानी गलता। तहार बहिन चल लगन पटा के पेलम नु झाँट पर मुतबू अनारपू के भगबू। भाई लोगन तोहनी के बता दी कि ई वीडियो खाली तोहनी के हंसावे खातिर रहल, ना केहू के दिल दिमाग पर लेवे खातिर। अगर वीडियो तोहनी के अच्छा लागल तो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो और दिल दिमाग में मत लिया। वीडियो देख के भूल जा।